गा मंगलू, हमलो होही बिहाव ले मंगलू, हमलो होही बिहाव, हमलो होही बिहाव ले मंगलू, हमलो होही बिहाव। खिल्ली देवी चाही लाहूं गोसाई। आओ गिरधारी, कहाँ चले भारी सज धज के? रुक तो थोड़ा। मैं नहीं रुका, बरात जाथन करन के। अरे रुक तो। बता गा, बता, का बात हे, बता। वो तो ठीक हे, फिर तैं अपन बरात कब ले जाबे? मोला तो डर लगत हे कि तैं कुंवारे झन मर जाबे। वैसे एक बात बताऊं गिरधारी? बता ना, बता ना गा। भाई। बता, बता। तोला सूट घलक करही, अब बिहाव के ना टेंशन हमेशा हमेशा के लिए खतम। त का बात हे बताबे गा? सन्यासी बन जा, न खाए के टेंशन, न कमाए के टेंशन। का बात हे कका? आय? खुद तो क्रिकेट टीम तैयार कर ले हच, अउ मोला सन्यासी बनात हे। आय? मोरो कुछ सपना हे गा। तोर सही क्रिकेट टीम सजाए के सपना तो नहीं देखे हूँ कका, फेर मोरो एक सपना जरूर हे गा। अब ये सपना हे मोर बिहाव के अगोरा म, मोर लइका मन किलकारी लेवय मोर दाई के कोरा म। ए गिरधारी, का बात करथस? जेन दिन तोर बिहाव के प्रस्ताव आ जाही ना, ओ दिन अपन दाढ़ी ल मुड़वा दूं। वैसे तो मोर दाढ़ी बनवाए के लइक होई गे हे। ठीक हे, फिर तो तैयार रहिबे, त फिर तो दाढ़ी मुड़वाए बर अपन। हाँ, हाँ, तैयार हूँ। कहूँ तोर बिहाव नहीं होही त? गिरधारी के बिहाव तो होबे करही। अरे कोई तो होही जेन गिरधारी असन सच्चा इंसान ला समझ पाही। का बात करथस पुनीत, आजकल तो सरकारी नौकरी वालों के मांग हे, अउ गिरधारी तो अंगूठा छाप हे, अंगूठा छाप। एक बात कहूं संजय, सरकारी नौकरी करने वाला हर इंसान सही रहे, ये तो जरूरी नहीं। दरुहा, गंजहा, मंदहा, वो भी तो रहिथे। अउ बात अगर अंगूठा छाप के होहे, त अंगूठा छाप से ईमानदार तो नौकरी वाले नहीं हो सकते। अउ अइसन म अपन बहिनी बेटी बर गड्ढा हम खुद खोदथन। अउ बतात हंव, अगर बिहाव तोर सरकारी नौकरी वाले घर हो गए, तोर बेटी के, तोर बहिनी के, त हमेशा तोला ओखर से दबके रहे ल पड़ही। का बात करथस पुनीत, हमार भतीजी ला सब सुविधा मिलत हे सरकारी नौकरी वाले घर। सुख अउ सुविधा म बड़ा फरक होथे संजय। जरूरी नहीं हे कि जिहाँ सुविधा हे, उहाँ सुख घलो रहे। नहीं पुनीत भाई, अबे मोर संग नहीं हो सके। संजय सही कहत हे, जे भी आही मोर घर म, सुख न पावय, न सुविधा पावय, बिहाव करके का करना भाई? देख गिरधारी, जिंदगी के सफर म मोर भाई, हमसफर के जरूरत पड़बे करथे मनखे ला। बस अगोरा कर उस समय के, काबर के समय से पहिली अउ किस्मत से ज्यादा मनखे ला कुछ नहीं मिलय। जिंदगी म जांवर जोड़ी के जरूरत पड़बे करथे। अउ तैं बात गरीबी के करथस, त तुम दूनों जांवर जोड़ी बढ़िया कमाहो खाहो, हंसी खुशी अपन जिंदगी ला बिताहो। ए दे, अब ढेर होशियारी वाले बात घलक करे लगे। अरे मूरख, पति ह कमाथे, पत्नी ह नहीं। देख गिरधारी, मैं कुछ नहीं जानंव, लेकिन मैं अतका जरूर जानथंव कि जेन दिन इंसान ला इंसान के पहचान होही अउ पैसा ले बढ़ के इंसान के सम्मान होही, ओ दिन तोर बिहाव जरूर अउ जरूर होही। आजकल इंसान तो प्रेम ला घलो पैसा ले तौले चालू कर दे हे। जेखर मेर पैसा हे, तेखर मेर प्यार हे। हे विधाता, तोर कइसन संसार हे। हेलो। हेलो, गिरधारी बेटा। हाँ, कौन? मैं शिरानी के बाबू बोलत हंव। अच्छा, हाँ, पाँव परत हंव बाबू। खुश रहो बेटा। बेटा, हमर बेटी ला तुमन बहुते पसंद आ गे हव। हाँ, हाँ। तो शादी बर मंजूर हो गे हे एती ले। हाँ, हाँ। त कब आवत हव सगा मन ला धर के? आजे शाम के। आज शाम के? ले ठीक हे बेटा, कल बड़े बिहना ले आहू, बड़ इंतजार हे तुहर मन के हमला। हाँ, त हमन कल बिहनिया चले आ जाबो, मैं बाबू ला अपन रख के आ जाहूँ। हाँ, ले ठीक हे। ठीक हे बाबू, पाँव परत हंव। हाँ, खुश रहो। हमलो होही बिहाव ले मंगलू, हमलो होही बिहाव, हमलो होही बिहाव ले मंगलू, हमलो होही बिहाव। दाढ़ी रखाही संझा, देखबे अब। हाँ। गिरधारियो के बिहाव कब होही? दाढ़ियो बनवाए के लइक हो गे हे।